कल गाना क्वेश्चन बनता है महादेव जी हमारे बियाह का आड़ा दी हमनियों को तो प्रमोशन लगा के 1 मिलियन 2 मिलियन कौन बड़का बात बा। जब गाना के म्यूजिक के बजट इतना बा कि उतना में कितना भोजपुरी गाना बन जाई। हमने के देखा था चाहने के तो ऐसे मतलब नहीं है। हम ये सोचे नहीं कि 10 लोग देखे लेकिन अच्छा देखे, करोड़ों लोग लगे बुराई पहुंचा के का हुई। कि जाइए क्लिक रिकॉर्ड्स पे यूट्यूब चैनल पे, वहाँ जाके हम लोग का ये सॉन्ग देखिए, आप लोगों को काफ़ी ज़्यादा पसंद आएगा। रौरा स्क्रीन पर चेहरा एगो चलत हुई, चेहरा के रौरा बढ़िया से देख ले भी होके। मिंटुआ नाम है यहाँ के, और यहाँ के अभी फिलहाल पटना में बानी। और पटना में यहाँ के वो गाना जोन बा महादेव बुलाए बोल बम के गाना वो रिलीज भइल बा। मिंटुआ बानी यहाँ के पूरा परिवार, यहाँ के माता जी और जोन पत्नी के रूप में रौरा देखे नहीं यहाँ के चैनल पर, वो पटना पहुँचल बानी लोग। महादेव बुलैले हाँ का मतलब दिक्कत भई रहा कि महादेव के नगरी जाए के पड़ल। हमने के कॉन्सेप्ट सोच ले रहे सन कि जैसन होला महादेव के नगरी में लोग जाला, अलग अलग श्रद्धा होला, अलग अलग व्यवस्था होला, तो वो चीज़ दिखावे के, ओमे से एगो चीज़ दिखावे के। तब माई के तबीयत खराब बा और बेटा कैसे जाता सुल्तानगंज जल भरता और चलता 100 किलोमीटर और जल चढ़ावता, तो इस सारा सीन ओमे दिखले बनी सन जैसन पारंपरिक होला वैसन। और वीडियो भी बनल बा, म्यूजिक बनल बा, लेवल देवे के कोशिश कैले बनी सन कि एगो अच्छा लेवल के गाना बनावे के कोशिश कइल जाए और बहुत हद तक हमने के सफल भी भइल बनी सन। परंपरा का जरूरत रहे, जहाँ एक तरफ डीजे उजे बाजेला, ई सब में बोलबम के लोग गाना निकालेला कि कंवरिया लोग झूमत जाला, तो रौरा गाना पर झूमी लोग कंवरिया। देखिए बोलबम के गाना सिर्फ कंवरिया के झूमेला ही ना रहेला, कंवरिया तो अपन भक्ति में मगन रहेला। गाड़ी में एगो गाड़ी में बाजता आ 200 लोग सुनी तो उसे नहीं के होत। ज़्यादातर गाना घर में सुनल जाला आ सालों भर सुनल जाला। ये सब गाना जौन भी दैविक गाना बा चाहे भक्ति गाना बा वो सालों भर सुनल जाला। सिर्फ कंवरिया लोग के ही थोड़े रहेला झूमत जाए के, कंवरिया लोग के तो अपने चलत भक्ति में रहेला। हाँ भक्ति में रहेला, वो भक्ति के दम रहेला। गाना से झूम के वो लोग थोड़े चल जाए 100 किलोमीटर, तो भक्ति के जुनून होला, श्रद्धा होला। तो गाना में दर्द दिखावे की कोशिश कइल बनी सन, जौन वास्तविकता बा। बहुत लोग जो दर्द में जाला, दर्द में बा, बहुत चीज़ के नौकरी के टेंशन बा, ई सब के टेंशन बा। लेकिन आजकल गाना क्वेश्चन बनता है महादेव जी हमारे बियाह का आड़ा दी, मतलब यही टाइप के कुछ गाना बनता हम गाने की जरूरत ना तो गर्लफ्रेंड दिवा दी है ये सब के श्रद्धा बा अंदर, श्रद्धा में लोग जाला, तो श्रद्धा दिखाओ जरूर लगा ऐसे गाना लिए। का लगा तो मने तरह के गाना चली एक दिन में तो चलल ना, कैसे इतना में गाना बनल बा बोलबम के ना। तो हमने के ऑर्गेनिक छोड़ देले बनी सन, हमने के बनैनी सन महादेव ला, और ए पर चौथी सन हमने के तो प्रमोशन लगा के 1 मिलियन 2 मिलियन कौन बड़का बात बा। जब गाना के म्यूजिक के बजट इतना बा कि उतना में कितना भोजपुरी गाना बन जाई, वीडियो के बजट इतना बाकी बन जाए, तो व्यूज मरवाल कौन बड़का बात रहा। लेकिन हमने के सोचनी सन कि एक ऑर्गेनिक रखे देवे के, नया चैनल बा, भी नया चैनल से रिलीज भइल बा, जितना चैनल के पोटेंशियल बा वो हिसाब से जाई। गाना में दम रही तो लोग भी पहुंची, गाना के श्रद्धा रही लोग भी पहुंची। चलिए माता जी बानी बातचीत सुनिए कि रौरे देन बा ई गाना बनावे में कहाँ से मतलब ये कॉन्सेप्ट आयल, रौरा दिमाग में कुछ चलत रहे कैसे? कौशल किशोर जी बताओ तो रहनी है जे गाना के राइटर बनी कि रौरे मतलब बातचीत से ही कहीं ना कहीं गाना जौन बा निकलल बा, तो कॉन्सेप्ट लागल कि मतलब अभी के ज़माना में जौन भोजपुरी में चल रहा बा लोग देखिए पसंद करिए। हाँ ये लागल कौशल जी आए घरे तो उनका पर एथी पर गाना पर बात चलत रहे, राम जी पर गाना बनैले रहनी वहाँ के, तो हम कहनी कि एगो सावन पर भी गाना शंकर भगवान पर बनो आ जौना में एक्ट देखावल जाओ कि मतलब कोई दुख से कोई दर्द से पहुँचल बा भगवान लगे और वो चीज़ पूरा हो गई बा, वो ठीक हो गई बा। बहुत लोग जाला, कोई भाड़ा भकेला कि हमारे ही रोग ठीक हो जाए तो हम जाए बाबा लगे। कोई के बेटा बीमार होला, कोई के माँ बीमार होला, कोई के पति बीमार होला, तो बाबा से आस्था लगावेला कि हमारा ठीक हो जाए तो हम बाबा धाम जाए। तो यही पर हमनी के सोच के बनेनी सन कि हम माँ बीमार बड़ी, डॉक्टर बोले बा जवाब दे दिले बा, तब एक भगवान पर भरोसा करके भगवान लगे पहुँच जाए। क्या लगता अभी लोग दर्शक देख नहीं के पाओ तो उतना, तो कुछ अपील करे के चाहे हम दर्शक लोग का? देखिए ऐसे हमने के देखा था चाहने के तो ऐसे मतलब नहीं है। हम ये सोचे नहीं कि 10 लोग देखे लेकिन अच्छा देखे, करोड़ों लोग लगे बुराई पहुंचा के का हुई। 10 लोग देखे अच्छा देखे, वो 10 लोग लगे पहुंचाई अच्छा चीज के। तो जे भी दर्शक बा ओकरा से का कहे के चाहे हम लोग? कहे के चाहेम कि गाना बहुत अच्छा बा, एक बार देखी लो आ देख के आ एकरा के बताई लो कि कैसन लागल। एमे दर्द के महसूस हुई,
अच्छा गाना बटे। चली तो मिंटुआ के जोन स्क्रीन के वाइफ बानी वहाँ से बातचीत हुई, वहाँ के में काम करे नहीं, बहुत सारा रूरल वीडियो देख ले होके गाना के लोग पसंद नहीं करत, का कारण बा? गाना का ऐसा नहीं है कि लोग मतलब पसंद नहीं कर रहे हैं, लोगों के बीच में अभी गया नहीं है, ऐसा नहीं है कि लोग पसंद नहीं ऐसे हम कहनी अनु कि जोन गाना बनता है अगर डीजे उजे लगा के एक दिन में पता चलल 1 लाख लोग देख लेलस, एक दिन में पता चलल कि मिलियन पहुंच गए। ई गाना के रफ्तार थोड़ा धीमे बा, तो कहीं ना कहीं लागत है कि मतलब अच्छा काम लोग पसंद नहीं कर ना। लोग के बीच में अभी गाना नया चैनल पे गाना क्लिक रिकॉर्ड्स पे आया है, तो लोग के बीच में जाएगा, लोग को ज़रूर पसंद आएगा। ऐसा नहीं है कि आप बोल रहे हैं पसंद नहीं आया है, ज़रूर पसंद आएगा, ऐसा बनाया ही गया है कि पसंद ही आएगा। क्या कहना चाहेंगे जो भी दर्शक है इस वक्त देख रहे हैं उनसे क्या अपील करना चाहेंगे? यही कि जाइए क्लिक रिकॉर्ड्स पे यूट्यूब चैनल पे, वहाँ जाके हम लोग का ये सॉन्ग देखिए, आप लोगों को काफ़ी ज़्यादा पसंद आएगा। चलिए तो ये मिंटुआ के पूरा परिवार पटना में पहुंचल बने और इनकर गाना महादेव बुलावे जोन बा यूट्यूब पर रिलीज हो चुकल बा। लिंक हम जोन बा डिस्क्रिप्शन में डाल देम, लिंक खोली देखी, पसंद करी और बढ़िया गाना बा, एक बार सुनेम तो जरूर गाना से रिलेट करेम, काहे कि एक्चुअल में जौन चीज़ खातिर हमने के जाने सनु बाबा धाम वो चीज़ में देखावल गई बा, तो जरूर ये गाना के सुनी, पसंद करी, जितना हो सके शेयर करी, काहे कि अच्छा काम के सपोर्ट कईल हमार और राउर और जितना सारा भोजपुरी समाज के लोग आवेला ओकर सपोर्ट कईल बहुत ज़्यादा जरूरी हो गई बा। फिलहाल वीडियो में इतना ही, भाई के सपोर्ट करी, चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो जितना हो सके शेयर जरूर कर दी। बहुत बहुत धन्यवाद।